अस्सलाम वालेकुम दोस्तों, काफ़ी महीने मैं YouTube से गायब रहा क्योंकि मैं अपने जॉब के सिलसिले में काफ़ी बिज़ी था। काफ़ी काम था क्योंकि मेरा डिपेंड YouTube पे नहीं है, मेरा डिपेंड मेरी जॉब पे है। तो मैं जॉब से अपने ट्रैवलिंग के अखराजात करता हूँ। दोस्तों, इस वीडियो को बनाने का मकसद ये है कि आपको अपने आने वाले प्लान के बारे में थोड़ा सा बता सकूँ। इससे पहले मोरक्को की 2 वीडियो मेरे पास सेव्ड पड़ी हुई थी जो कि मैंने अभी लास्ट वीक अपलोड की हैं। लेकिन आज से एक नया प्लान शुरू हो रहा है, एक नया ट्रैवल शुरू हो रहा है जिसमें मैं 4 कंट्रीज़ में जा रहा हूँ और 2 कंट्री के मैं ट्रांजिट को टच करूँगा। टोटल 6 कंट्री हैं और इसके लिए मैंने टोटल 4 टिकट्स ख़रीदे हैं जिसमें 3 इंटरनेशनल और 1 डोमेस्टिक फ़्लाइट है। तो जैसे जैसे चलते जाएंगे, ट्रैवल करते जाएंगे, वैसे वैसे आपको अपना प्लान भी बताते जाएंगे। एक टिकट में थोड़ा प्रॉब्लम भी आया है क्योंकि उन्होंने खुद से फ़्लाइट का शेड्यूल चेंज कर दिया है, फ़्लाइट की टाइमिंग चेंज कर दी है, जिसकी वजह से मुझे थोड़ी परेशानी हुई है। उसकी वजह से जो मेरी डोमेस्टिक फ़्लाइट थी जाने की वो ज़ाया हो गई है और वो मुझे एक फिर नई ख़रीदनी पड़ी है। तो वापसी सेम ही है। तो जब आप ट्रैवल कर रहे होते हैं तो कुछ ना कुछ परेशानियाँ भी हो जाती हैं, जिसमें ये मेरी टिकट एक ज़ाया हो गई है वन वे। लेकिन कोई बात नहीं, मैंने अपना प्लान चेंज नहीं किया और मैं अपने टाइम से ट्रैवल कर रहा हूँ। इस बार मैंने अपना कैमरा भी चेंज किया है और इसमें आपको आवाज़ की क्वालिटी और पिक्चर क्वालिटी दोनों ही बहुत अच्छी मिलेंगी। बहुत अच्छी वीडियोस आ रही हैं आने वाले वक्त में। मेरे साथ रहना है और साथ साथ चलते जाना है। बहुत ज़्यादा मेहनत से इस बार मैं वीडियो बना रहा हूँ और बहुत अच्छी वीडियोस आएंगी। तो अभी थोड़ी देर में मैं रेडी होऊंगा। ये कपड़े मैंने चेंज करने हैं, दूसरे कपड़े पहनने हैं क्योंकि एक दोस्त मुझे लेने के लिए आ रहे हैं। उन्होंने कहा है इस बार आपने ट्रेन पे नहीं जाना, मैं खुद छोड़ के आऊँगा आपको। तो वो मुझे लेने आ रहे हैं। सुबह के 7:30 बजे उन्होंने मुझे लेना है। तो यहाँ से फिर हम लोग मैनचेस्टर एयरपोर्ट जाएंगे और वहाँ से मेरी फ़्लाइट है। जैसे जैसे आगे फ़्लाइट होगी वैसे वैसे आपको बताते जाएंगे। सारी टिकटें मैं ऑनलाइन परचेज़ करता हूँ। सब टिकटों के मैं इस वक्त जो प्रिंट आउट है इस फाइल में रख चुका हूँ। तो सारा रिकॉर्ड मैंने रख लिया हुआ है। तो जो मेरी नेक्स्ट फ़्लाइट है, जो पहली फ़्लाइट है मेरी, उसके मैं बोर्डिंग पास भी निकाल चुका हूँ। तो वो मैंने ऑनलाइन निकाल लिए थे, उसके भी प्रिंट करके मैंने इस फाइल में रख ली है। थोड़ी देर में वो दोस्त आने वाला है तो उसके साथ निकलूँगा मैं। इस वीडियो को रिकॉर्ड करने का मकसद ये है कि आपने इन वीडियोस को अच्छे से देखना है, अच्छे से फॉलो करना है, सब्सक्राइब करना है और बेल का बटन ज़रूर दबाना है ताकि मेरी भी थोड़ी हौसला अफजाई हो और मैं और अच्छी अच्छी वीडियोस आपके लिए बना सकूं। दोस्तों, मैं इस वक्त बिल्कुल रेडी हो चुका हूं। हैंड कैरी भी रेडी है, छोटा बैग भी रेडी है और मैं घर से निकलने वाला हूं। मेरा दोस्त जो मुझे एयरपोर्ट पे छोड़ेगा वो 10 मिनट में आने वाला है। तो अभी उसका इंतज़ार कर रहा हूं। मैं बिल्कुल रेडी खड़ा हूं। जैसे ही वो आता है एयरपोर्ट के लिए निकलते हैं। तो आपको सारा प्लान जो आगे का है वो एयरपोर्ट पे जाके इमिग्रेशन वगैरह क्रॉस करके अंदर आराम से बैठ के तो वो फिर बताते हैं। ओके जी, तो जाने के लिए बिल्कुल रेडी है। गाड़ी आ चुकी है, दोस्त लेने के लिए आ गए हैं। तो अभी मैनचेस्टर एयरपोर्ट की तरफ निकल रहे हैं। मैनचेस्टर एयरपोर्ट पे पहुंच चुके हैं। बोर्डिंग एरिया पे हूँ इस वक्त, इसलिए कि मैंने एक मैसेज रिसीव किया था एयरलाइन से कि अब मैं अपनी हैंड कैरी चेक इन कर सकता हूँ। नॉर्मली तो पे करना होता है क्योंकि फ़्लाइट बहुत फुल है और जो ऊपर केबिन है वो भी बहुत ज़्यादा फुल है। इसलिए उन्होंने कहा जी जो लोग हैंड कैरी अपनी चेक इन करना चाहते हैं वो चेक इन कर सकते हैं। तो मैंने भी अपनी हैंड कैरी चेक इन करवा दी है। तो अब मेरे पास सिर्फ जो है वो छोटा बैग है। तो अभी फ़्लाइट की तरफ चलते हैं। जी, मेरी फ़्लाइट है यहाँ मैनचेस्टर से फ्रैंकफर्ट, लुफ्तांसा एयरलाइन, और फ्रैंकफर्ट में 3 घंटे 20 मिनट ट्रांजिट है और वहाँ से फिर मेरी फ़्लाइट है इस्तांबुल के लिए। हमारी फ़्लाइट तो अभी तक नहीं आई, लेकिन इस तरफ ये कैथे पैसिफिक खड़ी है जो कि रेडी है हांगकांग जाने के लिए और दूसरी तरफ एयर लिंगेस है जो कि जॉन एफ कैनेडी इंटरनेशनल एयरपोर्ट न्यूयॉर्क जाने के लिए रेडी है। तो आज हमारी एयरलाइन लुफ्तांसा एयरलाइन है जो कि मैनचेस्टर से फ्रैंकफर्ट और फ्रैंकफर्ट से इस्तांबुल जा रही है। तो इस्तांबुल में मेरा 3 नाइट्स और 4 डेज स्टे है और वहाँ से फिर नेक्स्ट फ़्लाइट जो होगी उसके बारे में आपको बताएंगे। कल रात को मैं काफ़ी बिज़ी रहा, छोटी छोटी चीज़ें करनी थी वो ख़त्म की और बहुत लेट नाइट को सोया और फिर सुबह उठा और सीधा एयरपोर्ट की तरफ निकला। तो अच्छे से सो नहीं सका, थोड़ा टायर्ड भी फ़ील कर रहा हूँ, लेकिन बहुत इंजॉय करेंगे क्योंकि ये एक बड़ा ही एडवेंचर है और बड़ा ज़बरदस्त ट्रैवल होने वाला है।
اوکے جی، فلائٹ اپنی آ چکی ہے اور ابھی سامان نکال رہے ہیں باہر. فلائٹ آن ٹائم ہے اور دوسری طرف بورڈنگ شروع ہونے والی ہے. تو ابھی فلائٹ کے اندر چلتے ہیں. چیک ان کر چکے ہیں اور ابھی فلائٹ کے اندر جا رہے ہیں. لائن تھوڑی لگی ہوئی ہے تو ابھی یہاں سے اڑیں گے اور فرینکفرٹ جائیں گے. دوستو کافی دیر سے فلائٹ میں بیٹھے ہوئے ہیں اور فلائٹ ہماری تھوڑی ڈیلے ہے. ویسے تو آن ٹائم تھی لیکن اس لیے ڈیلے ابھی کہ کہہ رہے ہیں کہ جرمنی میں ویدر خراب ہے اور کافی تقریباً 45 منٹ سے فلائٹ کے اندر بیٹھے ہوئے ہیں. تو جیسے ہی ویدر ٹھیک ہوگا تو یہ فلائی کریں گے یہاں سے. ویسے بھی میری جو اگلی فلائٹ ہے اس میں جو میرا ٹرانزٹ ہے وہ 3 گھنٹے اور 20 منٹ کا ہے. تو اگر یہ 1 گھنٹہ بھی ڈیلے ہوگی تو پرابلم نہیں ہے. 2 گھنٹے سے 20 منٹ پھر بھی ہے میرے پاس, تو میں بڑی آسانی سے اگلی فلائٹ پکڑ سکتا ہوں استنبول کے لیے. آلموسٹ 1 آور ڈیلے کے بعد ہماری فلائٹ چل پڑی ہے اور ویدر اب بہتر ہو گیا جرمنی میں, تو ابھی ہم فلائی کر رہے ہیں. Smoking is not permitted. فلائٹ ہماری لینڈ کر گئی ہے اور اس وقت ہم فرینکفرٹ ایئرپورٹ پہ پہنچ گئے ہیں. تو ابھی نیچے اتریں گے. تو یہ ٹیوب کے ساتھ نہیں لگا, بس لینے آئے گی تو بس پہ بیٹھ کے ٹرمینل تک جائیں گے. تھینک یو, بائے بائے. کچھ اس طرح سے ہے فرینکفرٹ کا ویو. کافی پلین کھڑے ہیں اور یہ ہماری بسیں ہیں جو ہمیں لینے آئی ہیں. ایرولوجک کارگو ایئر لائن ایک جا رہی ہے. بیٹھنے کے لیے بھی جگہ مل گئی ہے, میں تو تھوڑا بیٹھ گیا ہوں ادھر. بس ہماری چل پڑی ہے اور ہمیں ٹرمینل کی بلڈنگ کی طرف لے کے جا رہی ہے. تو ہماری نیکسٹ فلائٹ جو ہے وہ استنبول کے لیے ٹرمینل 1 سے ہے. جی تو ٹرمینل کے پاس پہنچ گئے ہیں, بس سے نیچے اتر رہے ہیں اور یہاں سے اب انٹر ہوں گے اندر اور اپنی دوسری فلائٹ کی طرف جائیں گے. میری اگلی فلائٹ جو ہے تقریباً 2.25 گھنٹے میں ہے ابھی. تو جہاں ہم اترے تھے فلائٹ سے وہاں سے اب یہ ٹرین پکڑ رہے ہیں ہم, اور یہ ٹرین ہمیں ہمارے ٹرمینل تک لے کے جائے گی زی تک. بہت بڑا ایئرپورٹ ہے اس لیے ایک ٹرمینل سے دوسرے سے تیسرے پہ جانے کے لیے ٹرین پکڑنی پڑتی ہے. تو ہماری ٹرین ابھی جو ہے وہ زی ٹرمینل کی طرف جا رہی ہے. اور ٹرین سے کچھ اس طرح سے ایئرپورٹ کا ویو ہے.
بہت تھوڑے سے لوگ ہیں اس وقت ٹرین میں, 2 وہ بیٹھے ہوئے اور ایک میں ہوں ادھر. یہ سارا فلائٹس کا شیڈول چل رہا ہے یہاں پہ, اور ہماری فلائٹ کا شیڈول بھی آ چکا ہے. یہ 17:20 پہ LH وہ چینج ہو گیا ہے, تو ابھی ہم استنبول جا رہے ہیں یہاں سے. فرینکفرٹ میں کیونکہ ویدر خراب تھا اور کافی فلائٹس ڈیلے ہوئی ہیں, جس میں ہماری بھی فلائٹ ڈیلے تھی, لیکن ہم آئے تو جو نیکسٹ فلائٹ ہے وہ بھی ڈیلے جا رہی ہیں, کیونکہ وہ کہہ رہے ہیں جی کہ جو فلائٹس آ رہی ہیں وہ ڈیلے آ رہی ہیں, اس لیے جانے والی بھی ڈیلے جا رہی ہیں. تو ابھی انہوں نے اناؤنسمنٹ کی ہے کہ نیکسٹ فلائٹ ڈیلے ہے, لیکن کب تک ابھی یہ نہیں بتایا. تو جیسے ہی یہاں سے چلیں گے آپ سے شیئر کرتے ہیں کہ یہ فلائٹ یہاں سے کتنی ڈیلے ہوئی ہے. تو استنبول جانے کے لیے بورڈنگ شروع ہو چکی ہے. تو فلائٹ ہماری 2 hours 15 minutes ڈیلے ہے. نارملی مجھے ترکی 9:20 پہ پہنچنا تھا شام کو, تو یار رات کو کہہ لیں. تو اب میں 11:35 تقریباً آدھی رات کو وہاں پہنچوں گا, اور اپنے ہوٹل پہنچتے پہنچتے مجھے رات کا 1 بج جائے گا. تو فلائٹ میں انٹر ہو رہے ہیں ابھی اپنی سیٹ پہ بیٹھتے ہیں. تو سیٹ ہے میری 29F, تو بالکل اینڈ پہ سیٹ ہے, اور کافی فلائٹ جو ہے یہ تقریباً فل ہے. جی اپنی سیٹ پہ پہنچ گیا ہوں, ونڈو سیٹ ہے 29F, اور یہ تھوڑا سا ادھر سے باہر کا ویو ہے. اس طرف بھی ایک لفتانسا کی فلائٹ کھڑی ہے. جی پائلٹ اناؤنسمنٹ کر رہا ہے, اور اس کے ساتھ ساتھ ہماری فلائٹ بھی چل پڑی ہے. میں تھوڑا ٹیک آف کے ویوز جو ہے ریکارڈ کرنا چاہتا تھا, لیکن بارش شروع ہو گئی ہے اور اس کی وجہ سے جو ہے باہر کا ویو اتنا کلیئر نہیں ہے. تو ابھی ہماری فلائٹ رن وے کی طرف جا رہی ہے, تو انشاءاللہ ہم 3 hours and 15 minutes میں استنبول پہنچ جائیں گے. اوکے جی, فلائٹ ہماری استنبول ایئرپورٹ پہ لینڈ کر چکی ہے, اور ابھی ہم نکل کے ٹرمینل کی بلڈنگ کی طرف جائیں گے. تو وہاں امیگریشن کراس کرنی ہے, پھر آگے جا کے اپنا لگیج لینا ہے, اور پھر وہاں سے اپنے ہوٹل جانا ہے. اوکے جی, ویلکم ٹو استنبول ایئرپورٹ استنبول. تو ابھی ہم امیگریشن کی طرف جا رہے ہیں. امیگریشن کلیئر کر کے لگیج لیتے ہیں, اور پھر وہاں سے تھوڑا باہر کچھ کھانے پینے کے لیے ڈھونڈتے ہیں, اگر مل گیا, اور نہیں ملے گا تو تھوڑا ہوٹل جاتے ہیں, کیونکہ رات 11:30 بج گئے ہیں. تو ہوٹل پہنچتے پہنچتے مجھے لگتا ہے, اور امیگریشن کراس کرتے ہوئے 12:30-1 بج جائے گا. یہ بیلٹ نمبر 8 سے میں نے اپنا لگیج کلیکٹ کر لیا ہے. آئی ایم ویری ٹائرڈ. تو ابھی ڈائریکٹ ہوٹل جاؤں گا, سوؤں گا, اور کل صبح آپ سے بات کریں گے.